केहू दुर्गा केहू माँ के काली कहे, केहू मैया जी के शेरावाली कहे। कीर्ति तंबरानी के जानत जहान बा, कीर्ति तंबरानी के जानत जहान बा। ममता मई महारानी के, ममता मई महारानी के महिमा महान बा। कीर्ति तंबरानी के जानत जहान बा, कीर्ति तंबरानी के जानत जहान बा। जब जब धरती पर भइल अत्याचार हो, तब तब मैया जी के भइल अवतार हो। हाँ हाँ जब जब धरती पर भइल अत्याचार हो, तब तब मैया जी के भइल अवतार हो। इनके दया से दुनिया में, इनके दया से दुनिया में देवतन के सानवा। कीर्ति तंबरानी के